यो तो हरियाणा में बिहार आला काम हो गया। 3 लाख रुपये लेके नै या मेरे गेल्यां ब्याह करेगी। 3 लाख में तो आजकल छांट के ल्यावे हैं, हाथ लगदे मैली हो ज्या। अर या खुद नै आपकी जाणै में ऐश्वर्या राय मान रही है। डोगे बिना तो इसकी डंग कोन पाटदी। अर लेगी या 3 लाख रुपये। ना रे जी, अपणा ब्याह तो लवै आंदा जावै सै, अर आप दूर भाजदे जाओ सो। और दिन तो चुंबक बण्या हांडी जाया करदा, मौका लागदे ए चिपकण की सोच्या करदा। अर इब बुलाए तै भी ना आंदा, के बात होगी? ओ, देख के भोली बणै है, खुद ए तो बात करण आली, अर मेरे पै नू बूझै है के बात होगी। जब तै या 3 लाख रुपये आली डिमांड करी है ना, मुश्किल तै मन्नै मर पड़ के नै एक टेम रोटी भावै है। नू करे, इस तेरी सरीत नै गोज में घाल के नै, अर मेरे गेल्यां फेरे ले ले। फेरे इसे सब्जी आली रेहड़ी में घल के कोनी आ रे, जो ले ल्यूंगी। रपिये लिए बिना फेरे कोनी लेऊं मैं। बैंक आले जुकर सर में ढेरे टोया करें, नू टोंदे हांडण लाग रे सैं। पांदी है जुकर काग छालनी ठा के ले जाया करें, नू ठा ले जाएंगे। तू इसी बणी में कोनी बैठी, दायरे सिंह के घरां बैठी सै। जब तेरे मेरे तै न्यारा किसे नै हाथ ला दिया नै, आगले की सात पीढ़ी शोले फिल्म आले ठाकुर बरगी पैदा होंगी। ना रे जी, बात नै समझण की कोशिश करो। जुकर बाळक माँ के पेट में तै खाली हाथ आया करै, नू कोनी आंदे वे। तलवार अर बंदूक गैल लेके आवैं सैं। अर आप धोरै सांप नै मारण खातर लाठी भी कोनी, वा भी पड़ोसियां के तै मांग के ल्याओ सो। उनका मुकाबला कुकर करोगे? मैं बूढ़ा होया हूँ माया जी सा, अपाहिज कोनी होया। जवानी में ना मैं बहुत बड़ा खतरों का खिलाड़ी रह लिया। मेरे हाण क्यां में एक भी मन्नै इसा कोन छोड़ राख्या जो जंगली भेड़िए की ढाळ नी फफेड़ राख्या हो। मारया करदा एक कै अर भाज्या करदे तीन। ना रे जी, जब जवानी थी अर खान पान भी ठीक था, चार पांचां के जरूर सर फोड़ दिए होंगे तन्नै, पर इब आ रह्या सै बुढ़ापा। इब तो जब खोह पै भी लठ टिकैगा, तो भी तन्नै नौ रंग की जरूरत पड़ेगी। माया जी, तू तो मन्नै नरा फद्दू फड़ाका मान रही है। ले एक बार तो तू ए सीध में आ जा, तन्नै भी हंगे का बेरा पाट ज्यागा। नू बगा के मारूंगा, जुकर आंधी टैणां नै बगा के मारया करै। डटिए, डटिए मेरे बाहुबली, आंगा दिखाण का भी टेम आवैगा। मन्नै तो ठा के फेंक ए देगा। दवाई गोलियां नै जो तोड़ राखी सूं, किसे हाण के गैल कुचरणी करके देख, आज ए रात नै माला घालण खातर बड्डा फोटू नी बणवाणा पड़ै तो। ए बेबे, ये तो सातळा पै हाथ मारण लग गया। इसकी बातां मां मां कोनी राखी दिखै, ज्यां तै छो उठ गया। ना रे जी, डट जाओ, क्यूँ मेरे हाडां नै काळ पाणी की ढाळ खिंडाओ सो? सातळा पै हाथ ना मारो, मेरै जचगी, आपनै खूब लंगोट घुमाए ओड़ा सै। मैं तो किते ना तेरे गेल्यां कबड्डी खेलदा, बैठे बैठे का खून बंद होके ना यो पास हो गया, इस बटेऊ नै जगाऊं सूं। ना रे जी, आपकी लाकड़ी तो चैणियां में जाण नै हो रही सै, क्यूँ ब्याह करके माणस मारण का कलंक मेरे सर पै लगवाओ सो? अर मेरा भी ब्याह करण नै घाट ए जी करै सै। एक काम करो, ब्याह की टाल करके अपणा इलाज करवा लो, लकवा नै गेड़ा मार दिया दिखै। मैं चाहे बैरंग की ढाळ सारा जाम हो जाऊं, पर तेरे मुंह दिखाई घालण की टाल कोनी करूं। अर मन्नै बेरा है तेरा ब्याह करवाण का घाट जी क्यां तै करै है। डट जा, करके आऊं हूँ 3 लाख रुपया जुगाड़। इसे जुगाड़ की मारी तो आड़ै तंबू गाड़ रही हूँ, नी थारी बाबू बेटे की शकल देखे पीछे तो गाम में खागड़ झोटे भी कोन डटैं। साहब, आप के बात, किसी और नै भी कार्ड काटण की शिकायत कर दी के? बस चुप हो जा। कार्ड काटण का ही जिक्र ना करे, नी खरड़ पर 10-12 दिन लग तेरा ही जिक्र करेंगे। अरे तू छोड़ दे, परां नै ले। आड़ै भीम का साडू पाकै, यो छो जद कड़ै था, जद वे कड़ में ग्याबण गुट पाड़ै थे? छो तो जब ठाऊं नै, जब नू बेरा पाटै कि तोड़ तै थप्पड़ आण लाग रहे हैं अर कै जणे मारण लाग रहे हैं। के बात होगी जी? रास्ता में आंदी हाणी किसे की लड़ाई होगी के? अरे रास्ता ए तो कोनी था, जै रास्ता होंदा तो कोई आणिया जाणिया छुड़वा ते दे यार। वो तो पिटण का एरिया था, जम्मा शांत, चाहे उड़ै बैठ के भगती कर ले। के बात होगी जी, बताओ भी के? अक बात नै खेल दिखाणी आली साइकिल की ढाळ नुए घुमाई जाओगे। हम ही बात नै कोनी घुमांदे, जिननै नकली अफसर बणकै तेरा सैंपल भरया था, घुमाए तो उननै सां। साहब, जब शिमला कानी घुमाण ले गए हो तो मेरा नाम नहीं ले सको थे कि कोटा आला भी चालेगा? इब काल घुमाऊंगे ना, तो तेरा नाम नाम नहीं, तन्ने बुलाए ल्यांगे। मूर्ख आदमी, उस बल कोनी घुमाए, दाब दाब के थप्पड़ मारे हैं। दर्द में घूमे तो हम ए हां। साहब, गलती तो आपकी सै, आपने नू बेरा उनका कार्ड कटवा रख्या, बढ़दे +2 में करेंगे, आप उन दोगले खागड़ां धोरे क्यों गए? हम ही उन धोरे प्योद लेण जावां थे? कोई तो जेवड़ियां का जाल बगाया करे, उनने लोभ का जाल बगा दिया, उलझ गए। अर इब हम ही उलझावांगे उनने बदले का जाल में। रिकॉर्ड काढ। रिकॉर्ड? रिकॉर्ड का के करोगे जी? घबरावे ना, तेरे करे होड़े घपल्यां ने कोन छेड़ां, जिनने तीन तीन तनख्वाह म्हारे इलाज में लगवा दी। इब उनके चोट मारांगे, दुखै दुखैगी, दिखै कोनी, कड़ै लाग री सै। 2000 रुपया का गैस सिलेंडर चल्या जागा, 1000-1500 रुपया के कासण बिक जांगे, 5-7 हजार रुपया की दसरंग ने ब्याह में जो LCD मिली थी, वा बिक जाएगी। मेरा देखण ने जी करे है, जब वा बुढ़िया खटकण ने बंद कर दे है, जणु पहला नलके छोड़ण में लाग रही थी। 2000, 1000, 7000, 5000। ओहो हो, कूलर आले 2500 तो भूल ए गया। टोटल हो गए 17,000। 1.5 लाख रुपये मेरे धोरे सैं। ओहो, फिर भी 3 लाख पूरे कोनी होंदे। नौरंग, दसरंग आली बहू कित सै? बिटोड़ा थेण जा रही है। आजा, बैठ जा। कड़ै भाजदी हांडै है। जै नुए हाथ पै हाथ धरी बैठा रहा तो भाजदा तो तन्ने हांडणा पड़ेगा। मैं तो इब भी किते ने कुर्सी घाल के चाह पींदा। जब तक तन्ने 3 लाख रुपये लेके ने ब्याह करण की कही है ना, जब तक टॉप गियर में भाजदा हांडूं हूँ। जार माणस की ढाल सारै नजर मार ली, फिर भी 3 लाख रुपये पूरे कोनी होंदे। नौरंग जी, नू हौसला ना तोड़ो। वो बुड्ढा मन्ने सपना में भी मांग भरदा दिखे है, जै असली में भर दी तो के होगा? जै असली में भर दी ना, तो इस घर का तीसरा हकदार होगा। तो नू कर, उस बुड्ढा आगे साची बता दे, अक मैं बुड्ढी कोनी जवान सूं, उसके कोट पैंट धरे के धरे रह जाएंगे। या बात बता दूंगी, 3 लाख तेरे और 3 लाख तेरे बाबू के, कुकर मिलेंगे? के सोचण लागी, मन्ने के सात पीढ़ियां के नाम बूझ लिए? नू सोचूं थी, जै असलियत बता दूंगी, कदे वो बुड्ढा बेल बांधी भी ना डटे, आज ये पंडित बुला के देही धाम दुखवा दे। नौरंग जी, आप कुछ भी करो, बस मन्ने आपकी बहू बनना है। तू एक बै 3 लाख रुपये लेण आली कंडीशन हटा दे, फिर कुछ भी के, बामण, हलवाई, डीजे आला, सब किमे कर दूंगा। चौथी मिनट भी कोन लागण दूं तन्ने मेरी बहू बनाण में। नौरंग जी, मन्ने आप तै बता राखी है, 3 लाख रुपये लेणा मेरी मजबूरी है। नी नू बताओ, कौन छोरी नू चाहवेगी? आप जिसा सुथरा, समझदार बटेऊ नहीं मिले। ये छोरियां तो नू कोन चाहंदी अक मेरे जिसा सुथरा अर समझदार बटेऊ मिले। नहीं, आज मन्ने कुआरा हांडदे ने 27 साल कोनी होए रे। नौरंग जी, आजकल माणस जितना घणा समझदार होवे सै, उतना ही लेट ब्याह करावे सै। जै आपका पहले ब्याह हो रहा होंदा, तो मन्ने तो कुआरा ही हांडणा पड़ै। आप जिसा हीरा तो जोहरी की दुकान पाड़ी भी ना मिले। आप इन बातां छोड़ो, नू बताओ कितने रुपये कट्ठे हो गए? कट्ठे होण नै इसा मैं बस स्टैंड पर कटोरा लेके हांडूं हूँ, मुश्किल तै आधे बणे सैं। ऐसा माड़ा मन क्यां तै करो हो, आधे हो गए उड़ै पूरे भी हो जाएंगे। 1.5 लाख रुपया और कट्ठा कर ल्यो उस बुड्ढे के कार्ड छपण तै पहला। परी जी, रुपये तो हो जाएंगे, पर आपने एक काम करना पड़ेगा। आप बस एक बार रुपये कट्ठे कर ल्यो, फिर दिन रात आपके धोरे ना रहना है, कितने काम करा लियो। फिर तो हो गए भी 3 लाख रुपये कट्ठे। ले दे भी, कड़ै सैं? इतना तकाजा तो मेरा फेरे लेण का भी कोनी, जितना तू रुपये लेण का कर रही सै। बाबू धोरे जाऊं सूं, 1.5 लाख रुपया की म्हैस सै, हाथ पां जोड़ के ना उसने बकवाऊंगा। जब मेरी नहीं माने तो तू आके ना भरवा दिए। तेरी तो वो नू माने है, जुकर बांदर बांदरी मदारी की मान्या करें। जाऊं सूं मैं बाबू धोरे। साहब, वो बुड्ढा तो जब तै या पीला राशन कार्ड आली स्कीम शुरू हुई है ना, जब तै कट्टे भर भर के गेहूं ढोण लाग रहा है, जणो इसे के खेत के। सही सै फिर, जितने घणे ढो रह्या सै, उतने घणे रुपये दे देगा। इसा ढंग लागे सै, 3 किल्ले बिक्या पाछे यो डिफाल्टर आला केस हटेगा। साहब, 3 किल्ले किसके बेचेगा? वो तो पहले ही खाता साफ करी बैठा सै। या बात सोच के कदे बाळकां का बंटवारा के टेम पर लठ नी बाज जा। किल्ले कोनी, उन गेहूं ने किते ले जाकर टेकदा भी होगा। घर तो होगा? हाँ जी, घर तो सै, 200 गज का। फिर तो हो गया भी। कोई तो हाथ धो के गैल पड़्या करे, अर यो घास इस पुदीने के बिना हाथ धोई गैल पड़ लिया। बाबू, एक जरूरी बात करनी है। बेटा, मेरा ब्याह तै पहले जरूरी अर गैर जरूरी कितनी ए बात कर ली, पर मेरा ब्याह होया पाछे जै नू बहाने बना बना के आ गया नै, वीरेंद्र सहवाग की ढाल मारूंगा बहुत करड़े। जब तो मन्नै टेम कोनी लाग्गै तेरे धोरै आण का, मेरा ब्याह नहीं हो जाएगा, फिर तो आराम तै मारूंगा बेड पै लोट, तेरे नंगड़ धोरै आके के करूंगा? अच्छा, ब्याह तै पहले नंगड़ दिखण लग गया। नू करिए, मैं तो नंगड़े ठीक सूं, अर तू किसे साहूकार पै रपिये लेके नै तेरा ब्याह कर लिए। बाबू, तेरे गैल एक आधी बास बोल ल्यूं, जब भी तू छो ठाई राखै है। मेरे नाम का अडाणी तू ए है। नू करे, इस म्हैस नै बेच दे। एक बै और कहिए, के बोल्या है? या बात माया जी कहंदी नै, तो तन्नै पूरी होण तै पहला सुण ज्या रे। मेरे कहंदे एक साथ तेरे कानां के पर्दे पाट के खड़े हो ज्या हैं। नू कहूं सूं, म्हैस नै बेच दे। 10 दिन लत्ते आली दुकान पे के रह आया, तन्नै तो सब किमे बेचणा काढ दिया। म्हैस नै बेच देगा? ब्याह होया पाछे जब वा बहू गिलास में दूध लेके आया करे, वा के सूरी का काढ के ल्यावैगी? थैली आला पी लिया करांगे, भतेरी दुनिया पीवै है। थैली आला दूध पी के तो बेटा इसा ए 12-12 बजे लग जागेगा। ब्याह होया पाछे दूध की अर बाळक होंदे होड़ दाई की जरूरत पड़े ए पड़े। हाँ? किमे अपणे पहले चार टेम सब्जी बणै है घरां, अर तू भैंस नै और बिकवा दे, फिर ये सूखे टूक नै हाथ दे के धकाऊंगा ना तो भी भीतर में कोन जा। बाबू, अपणा ब्याह होया पाछे सवेरे 5 बजे उठ के कौन सैनी ब्यावैगा? इब तो या म्हैस ठीक सै, 1.5 लाख रुपया की चली जागी। फेर चाहे माया जी नै अर तन्नै गैल फड़ा लिए, फेर भी इतने कोन जाओ। जा तो तू भी कोनी, दो चार दर्द के नहीं मार ल्यूंगा इतने। दारे, क्यों मारै है छोरे कै? मारूं नहीं और के, इसनै गोदी में लेके खिलाऊं? यो बातें इसी करण लाग रहा है। लोग तो ब्याह लवै लाग गए जब गूंद घलवा घलवा के खाया करें, अर यो म्हैस नै बिकवाण लाग रहा है। माया जी, आप्पे बताओ, ब्याह होया पाछे म्हैस का काम कर लोगे? तेरे बाबू की दो रोटी पो दूंगी, वो ए बहुत सै। जै भैंस नै किते टक्कर मार दी तो सारा बुढ़ापा या गोली ले, या गोली ले में कटेगा। जब्बे तो कहूं सूं, ब्याह होया पाछे ना तो आप काम करो, ना परी जी काम करे। इस म्हैस नै रिंगा रिंगा के मारण तै अच्छा बेच दे, कम तै कम और रुपये ब्याह में तो काम आ जाएंगे। दारे जी, छोरा ठीक कह सै, भैंस बेचण में फायदा सै। माया जी, बेचण तै घणा इसका दूध पीण में फायदा सै। किमे तो तू सै नगर देही की, अर दो चार महीन्यां में नू पिचक जाएगी, जुकर दो सोट लागदे ए प्लास्टिक आली गिंडी पिचक्या करे। माया जी, मेरा बाबू आपकी इब्बे कोनी मानता, ब्याह होया पाछे तो कान में लोगड़ राखेगा, सब किमे इसका काबू में आए जागा। दारे जी, या बात तो छोरा सही कहवै सै, इसके कहण तै नहीं तो मेरे कहण तै बेच दो। ओहो माया जी, या तो म्हैस सै, जै मेरा हाथ में पावर हो ना, तो मैं आपके कहण तै बेच दूंगा हमने। अर मन्नै बेरा पाट गया, यो कुकर सही कहवै है। आडे खुट्टे रोप के नै, ब्याह तै पहले अपणी बिगड़वा के दूर खड़्या होकर राम राम करके जांदा रहेगा, यो जांदा रहेगा। ना क्या जा, म्हैस आले रुपयां में तै हाथ काढ के जा। माया जी, इतना तावळा तो कोई 5 साल आला बाळक भी बळोई में कोनी आवै, जितनी तावळी तू बळोई में आवै है। म्हैस नै बेचूं तो गा, पर उस सुसरे कमीण तै बिना बताई व्यापारियां तै जेवड़ा चुच करवाऊंगा। जब्बे तो मेरे 3 लाख रुपये पूरे होंगे। जुकर मैं एक सूं अर ब्याह करणिये दो, नुए इस बेचारी भैंस गैल बण गई। दोनों बाबू बेटा भैंस बेच कर रुपये पूरे करण के चक्कर में सैं। इसका मतलब दारे जी, आपने 1.5 लाख रुपये कर लिए? बस करे मान माया जी, 5-10 मिनट में नै आण आळा है रुपये देणिया। साहब, 3 लाख के तो गेहूं ढो रह्या सै, अर 1.5 लाख की चीनी का मीठा पाणी बणा के पी रह्या सै, अर 1.5 लाख का तेल की कढ़ाई तार रह्या सै। सरकारी हिसाब तै दिया दिया था, ल्या कोन्या। मार्केट में जो रेट चाल रह्या सै ना, वो ला, जद इनमें अंधेरी नहीं आओ तो। साहब, मार्केट के हिसाब तै तो 13 लाख होंगे। फिर तू क्यों डर रह्या सै? देणे तन्नै सै, अगले नै देणे सै। साहब, इतने रुपये तो कोनी दिए जा उस पे। नहीं देण आळा इलाज करणिया भी आण लाग रह्या सै। आगे जी, राम राम। राम राम। इबकाल मैं थोड़ी सूं जो हाथ जोड़न तै मान ज्यांगा। इबकाल माणस खाणे का फंस गया। बूढ़े, पूले काट ल्या, रोड पर झोपड़ी घला के छोड़ेंगे। लो इंस्पेक्टर साहब, टोटल रिकवरी करणी है 13 लाख की। फालतू करो तो थारे, अर थोड़ा ध्यान तै, बुड्ढा चालाक बहुत सै, कदे वो 13 लाख का चक्कू थारे बिठा दे। आप चिंता ना करो, दो तीन मुकद्दर तो बढ़ दिए मार दूंगा। बुड्ढा कै न्यूए समझ में कोनी आवे, चालाकी दिखाणी कड़े सै। ताऊ राम राम। ओहो, राम राम बेटा, राम राम। आ गया, आ गया। आजा, भीतर चल, आजा, आजा भाई, आजा। आजा भाई, देख, यो सै घर। बाबू, अपणे दोनों का ब्याह पक्का हो लिया, इब घर दिखा के किसने ब्याहोगा? घर दिखा के किसे नै कोनी ब्याहूं, लोन ल्यूंगा। ताऊ, यो घर किसका नाम है? अरे यो खड़्या रे, धारे सिंह का नाम सै। कित्ते धारे सिंह का नाम कोनी, समलाती जमीन पर बण रह्या है, अर ना लोन लेण दूं। अरे तेरा बाबूजी किसने सै? तू तो तेरी चालदी में मन्ने सांस भी कोन लेण दे। घर मेरा, ब्याह मेरा, और लोन लेण खातर के तेरी माँ के भाई रहांगे? ताऊ, टोटल कितने गज में है? बेटा, पूरे 150 गज में सै। 150 गज में कोन्या, 170 गज में है। सवेरे रोटी कितनी खाई थी, वो याद कोनी इसकै, अर ना लोन लेण दूं। कागज आली कार्रवाई तो फेर करूंगा, एक बार तेरा आली कार्रवाई कर द्यूं। जब तेरी माँ रात के 11-11 बजे लग मन्ने दारू पी के आण तै नहीं रोक सकी, तो तू लोन लेण तै कुकर रोक देगा मन्ने? जब टांग बड्ढी है ना, तो साले की ना कटवा ले, मेरे कामां में ना अड़ावे, ना अड़ावे, कोनी लेण दी। अरे जी, के हो रहा है? घर में किमे काम कोनी तो के 24 घंटे लड़ाई करी जावे? देखूं जब बे तेरा हाथ इस छोरे के गालां पे पावे है। माया जी, यो गंदा इन्ने कामां का सै। आजकल नै यो अपणा आप नै बड़ला चौधरी समझण लग गया। मैं तो घर पे लोन लेण खातर इस भाई नै बोल के ल्याया सूं। अर यो बीण से ना साला नाटै सै, बता के रुपये इसकी गोज में तै लिकड़ेंगे। किल्ल्यां नै तो तेरी जवानी ले बैठी, अर इस बुढ़ापे नै या माया जी ले बैठेगी। तू तो लोन लेके नै चांद कानी पा कर ज्यागा, फेर मैं कित्ता भरूंगा? अर नहीं भरया तो इस घर पे बैंक आले कब्जा कर लेंगे, फेर मैं अर परी के पड़ोसियां के रहवांगे। धारे जी, छोरा ठीक कहवै सै, तू तो लोन लेके बरत ज्यागा, फेर यो बेचारा दिहाड़ी मजदूरी करके परी की बिंदी लिपस्टिक पुगाओगा अक इस घर का कर्जा चुकाओगा? माया जी, मैं इसा इन लोन आले रुपयां नै लेके थाईलैंड मसाज कराण कोनी जाऊं, अपणे अर इसके ब्याह में फूकूंगा। अरे एक बात बता, तेरा ब्याह नै मेरे गेल होगा? एक आधी बार मेरी बातां नै भी ठीक बता दिया करे। सारी हाण होक्का पीणिए बरगा मुंह करके नै, छोरा ठीक कहवै है, छोरा ठीक कहवै करी जा। बाबू, माया जी तै छो में नहीं बोल पड़ेगा, मन्नै चाहे अचार समझ के साबत नै रोटियां गेल खा ज्या। जब तै या माया जी घर नै आई सै ना, इसका फाका सा मारण के चक्कर में रही जावै है। कोन लेण दूं लोन। एक मिनट डट बेटा, तेरे पै यहाँ भरवाऊंगा लोन लेण की। कही एक बार और, अक कोनी लेण दूं लोन। डट ताऊ डट, क्यों सांप आला फण की ढाल लठ ठा रह्या है? यो भाई सही कहवै है, यो लोन हो भी कोनी। मन्नै इब्बे कागज चेक करे है, यो नौरंग कौण है जो 1.5 लाख का लोन पहले ले रह्या है? गुमनाम है कोई, बदनाम है कोई। ओहो, वे 1.5 लाख रुपये तो नौरंग इस घर आले ले रह्या है, अर तड़कै नै दसरंग अर उसकी बहू नै बेरा पाटैगा, इस घर में तो माणस मरण के पूरे आसार होगे। कड़ै महाभारत आले युद्ध में आके फंसगी मैं। माया जी, देख ले, यो तेरा राजा बेटा मेरा न्यू बाजा बजाण लाग रह्या है। मैं तो ना ब्याह है ज्यांतै 5-5 दिन नहांदा भी कोनी, मखा कदे साबण लाणी पड़ ज्या। अर बिना दूध की चा पीण लाग रह्या हूँ, चीनी भी कोनी गेरदा। मखा घणा खर्चा करूंगा ना, तो ब्याह में दिक्कत माचेगी। अर यो 1.5-1.5 लाख रुपये ठाण लाग रह्या सीधे। बेटा, मेरै तो इब समझ में आई है ना, तू लोन लेण तै क्यां तै नाटै था। अर इब थोड़ी देर में तेरे भी समझ में आ जाएगी अक बाबू तै बिना बताई लोन क्यों लिया। भाज गया? कित्ते भाज ले बेटा, आज तो चाहे तू चांद पे भी चढ़ जिए, उड़ै तै भी सुसरे नै सीढ़ी ला के तार ल्याऊंगा। चल, किसी चालेगा, चल।